ही ही, ए बोकरा, ही ही, अइसे कथे का? नी हाँसे ददा। धुन तुँहर गाँव के भैंसी मन भैंसा ल देख के हाँसथे गा? नी हाँसे। आदमी च आदमी ल देख के बने बने भैया, राम राम भैया, हाँ भैया, सब बढ़िया बढ़िया भैया। हाँ। त हाँसना हे, मुस्कुराना हे त भगवान के भजन गाओ, अउ रोना हे त उही चलत हे अभी छत्तीसगढ़ी वाला, धोखा कहूँ देना रिहिस त मर जा। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। प्रेम से बोल यज्ञनारायण भगवान की जय। लखन सिया रामचंद्र की जय। बोलो गुरुदेव भगवान की जय। हनुमंत लला महाराज की जय। बोरसी पावन धाम की जय। ग्राम की समस्त देवी देवताओं की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जवान, जय किसान। जय जवान, जय किसान। बोलो भारत माता की जय। जय बोलइया मन की जय। नी बोलत हे तिकरो मन की जय। अउ चौरा म बइठे तिकरो मन की जय। ददा, यहाँ घड़ी ल देखत हन त 2 बज गे हे। के बज गे हे? 2 बज गे हे। अब वहाँ 200-200 किलोमीटर के मंडली मन तुंहर गांव में भगवान के कथा सुनाए बर आ गे हे दाई ददा। अउ ये कथा पंडाल के बगल वाली दाई मन अभी टपकत हे। चल न बहिनी, 5500 दे हन तेकर पुरतन सुने लागे। राम, राम, राम। कस वो दाई हो, अब घर ले कम से कम आगे हो त चांवरा ला छोड़ दव। यहाँ अतेक अकन जगह हे, अतेक अकन जगह हे, तेम सब समिलहा मस्त बइठो, एक अकन पाछू वाली दाई मन एक अकन आगू डहन खसको। ददा मन ला घलो निवेदन हे, बने आगू में बइठो, पहिली वाला खम्भा के आवत ले। तीर में बइठे रथे नहीं सुनइया मन, तब बोलइया मन के पावर बढ़ जथे। हव, तुमन हमर पावर हो दाई हो। हव, ट्रांसफार्मर, अउ हमन लट्टू। ट्रांसफार्मर उड़ जाही त लट्टू काला बरही कथे। त एक अकन तीर के मन, ओ दुरिहा के मन एती खसको, थोक थोक, अउ चांवरा वाली दाई मन हा थोकन तीर में आके बइठो। चांवरा म कार बइठे हो कथो, तुहन मन बर जगह नइ हे दाई हो। अतेक बड़ बिचारा मन सरकी लगा हे, चटई लगा हे, तेला छोड़ के वहाँ एक एक ठन सरकी के 1200-1200 रुपया पड़थे। का अब 1200 तुमन दुहू का? चलो बताओ, एमे आके बइठो न वो। अब मान लो जा तुमन ला पंडाल नी सुहात हे, खाल्हे के चटई ह त ऊपर में बइठ जाओ। पंडाल के ऊपर में कथे। बोलो शंकर भगवान की जय। अब नी कहा, हक खा गया। हाँ, अब नी कहा ये पार। चलो कोई बात नहीं, आप जहां से बैठ के सुनना चाहत हो सुनो, अच्छा बात है। काबर हमन मन कर भी समय ज्यादा नी रहय, एती ओती करे के 1 घंटा के समय रथे। चलो एक बार जोर से जयकारा लगाओ, ओकर बाद आप सब ले चलबो राम जन्म के कथा की ओर। चलो हाथ जोड़ के निवेदन है आप सब ला, एक बार जोर से जयकारा लगाना है, हाथ ऊपर करके बोल सियावर रामचंद्र की जय। थोड़ा जोर से जय बोलो। अच्छा, जोरदार जय बोलो। सब अभी भात खा खा के आवत हो घर ले, उपास हो का? हाँ, तो जोर से तान के जयकारा लगाओ, पंडाल ऊपर डहन फेंका जाए भले, खंभा तीर के मन धरहू कहात। हाँ। अच्छा, जोर से जयकारा लगाना है। बोल सियावर रामचंद्र की जय। भक्त वत्सल भगवान की जय। सतगुरुदेव महाराज की जय। हनुमंत लला महाराज की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। भारत भुइयां की जय। हर हर महादेव। एक कन मटका लो ना, आलू चना खा का होते पचही। हर हर महादेव। चावरा वाली मन तो ऐसे ऐसे करत हे दादा। मैं कहूँ तुमन ला देखत आखिरी खोत ले कहूँ, तुमन नी आहो ना, कहूँ अभी माहू त आ जाओ, आ जाओ कहा, आ जाओ ना, आ जाओ। हाँ, ऐस, ऐस, ऐस। उहू मन ला, हाँ, हचकारो मन ला, ये मैं हूँ, बोल ठोनो, ये मैं वो। चलो, बढ़िया बात है। अच्छा, जोरदार सब ला ताली बजाना है और भगवान के भजन गाना है। वेरी गुड, ठीक है। सब ताली बजाहू, भगवान के भजन हमर संगे संग गाहू। सुबह शाम गाऊं मैं, अरे आठों याम गाऊं मैं, प्रभु तेरो नाम। चलो, हाथ ऊपर कर लो। जय जय सिया राम। जय जय सिया राम। ऊपर रहन दो, ऊपर रहन दो, एकदम सटाक ले नीचे मत करो, ऊपर रहन दो। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। जय राम, जय जय राम। ओ सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। प्रभु तेरो नाम, श्री राम जय राम, जय जय राम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। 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 गाथो धुनी गा? गाथो? ले ते घा बिना बाजा पेटी के। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। Very good. लेकिन दाई मन अबड़ अकन हो, अब भइया मन एक एक कन हे। फेर उकर आवाज जादा हे, आप मन के आवाज कम हे। नी देख लू, पहिली भइया मन ला गान दे, ओकर बाद आप मन गाहू। चलत भइया हो, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। चलो दाई हो, इज्जत के सवाल हे ना। हाँ, आवाज बढ़ाना हे। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। वाह, बहुत जोरदार। अब हाथ ऊपर करके सब ला गाना हे एक बार, सब ला एक साथ। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। रा, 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 रा। अइसे कई झन तो अइसे गमा दे। उसने मत करो ना, एक कन बजाओ बने, अइसे ये दे। अतिक पन्नी करे ला आथे। कई झन तो बरा बनात होतिन देखबे नहीं से। बरा झन बना, चेपटी हो जाही। अच्छा, जोरदार ताली बजाना, हाथ ऊपर अइसे। अब बगल वाली मन ला देखे, जे ताली नहीं बजाही, वो दम देवाला। खाली हाँ तमाशा करे ला हंस। हाथ ऊपर, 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 चौरा वाली मन घलो। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। ओ सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। प्रभु तेरो नाम, श्री राम जय राम, जय जय राम। बोलो। श्री राम जय राम, जय हो। जय जय राम। बोलो, बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। बोल सियावर रामचंद्र की जय। अच्छा, अब बताओ कइसे लागिस? वाह, कोने त गरमासी लागिस कहा। बढ़िया लागिस कि नहीं? हाँ, सबके चेहरा में एकदम मुस्कान आ गे ना, एकदम स्माइल। ए हरे राम नाम के पावर। जे भगवान के भजन ल गाथे, वो जिंदगी भर मुस्कुराथे। भगवान के भजन गाओ अउ जिंदगी भर मुस्कुराओ। अब ओती ला हो त कइसे बइठे रहे हो सब झन? हम जान डरे रहेन, बैटरी डाउन हो गे। हाँ, अभी सबके बैटरी चार्जिंग। ओती डोकरी दाई मन हाँसत हे, देखो न ओती ला। हाँ, एती बाबा मन हाँसत हे। ये हरे राम नाम के पावर। बोलो शंकर भगवान की। अउ आप मन ला बतात हों दाई ददा हो, ये संसार में भगवान ह ना हाँसे के वरदान मनखे मन ला दे ददा हो। हाँ, हाँसे के वरदान भगवान ह मनखेच मन ला दे हे। तुमन सोच के देखो, तुंहर गांव के छेरी मन बोकरा मन ला देख के स्माइल करथे? ही ही, ए बोकरा, ही ही, अइसे कथे का? नी हाँसे ददा, धुन तुंहर गांव के भैंसी मन भैंसा ल देख के हाँसथे गा? नी हाँसे। आदमीच आदमी ल देख के बने बने भैया, राम राम भैया, हव भैया, सब बढ़िया बढ़िया भैया। हाँ। त हाँसना हे, मुस्कुराना हे त भगवान के भजन गाओ, अउ रोना हे त उही चलत हे अभी छत्तीसगढ़ी वाला, धोखा कहूँ देना रिहिस त मर जा। बोलो शंकर भगवान की जय। तो आज बड़ा सुंदर बात हे, पावन धरा धाम बोरसी। तुंहर गांव का नाम दाई हो? थोड़ा जोर से बोलो। बोरसी। लेकिन आज बोरसी ह बोरसी नोहे, राम नगरी बन गे हे, अयोध्या धरा धाम बन गे हे। काबर इहाँ राम जी के अवतार हो हे, दू दिन के राम कथा रूपी अमृत सागर बोहात हे दाई ददा हो। त ये अयोध्या धरा धाम हे। बोलो अयोध्या धरा धाम की जय। अब इहाँ के सब दाई मन कौशल्या हो, ददा मन सब दशरथ महाराज। तो आप सब माता कौशल्या मन ला पिता दशरथ प्रभु रामचंद्र जी के समान आदरणीय बड़े भैया, साथ में संचालक महोदय जी, मोर धरोहर यूट्यूब चैनल वाले हमारे छोटे भाई, साथ में माइक मास्टर, एक बार माइक वाला बर जोरदार ताली बजाहू। बड़ दिन के बाद में अतका पन माइक मिले हे। वो माइक के सेती याद हे हमर पोंगरी मोट्ठा हो गे। हम परन दिन डॉक्टर कर गे रहेन, देख तो गा कइसे अलकरहा लागथे हमर आवाज ह, तो कथे पोंगरी मोटा गया है कथे। मैं कथों पोंगरी कइसे पातर होही? वो कथे दू चार दिन कथा मत करो। मैं कथों पोंगरी फूट जाए लेकिन कथा नहीं रुकना चाहिए। बोलो शंकर भगवान की जय। आज बने माइक वाला मिले हे कहात, अउ ओकर चेत नहीं हे दहा। बोलो शंकर भगवान की जय। तो आप सबके श्री चरण कमल में जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार की ओर से, संत राम शरण जी की ओर से सादर सादर प्रणाम हे दाई ददा हो। आशीर्वाद दुहू। राम के जन्म के कथा बड़ा जोरदार बात हे। आज हमर सौभाग्य हे राम जन्म के कथा, उहाँ शिव बिहाव करा कहा, शंकर भगवान के बिहाव, तब बर बिहाव कर बाद छट्ठी, हाँ, सब झन ला छट्ठी में नाचना हे कहात। तुंहर डहन तो अब्बड़ नाचथे हो सहर के मन। तो चलो राम जन्म के कथा सुनबो अउ सब झन ला जोरदार ताली बजाना हे अउ भगवान के भजन गाना हे। भगवान शंकर जी महाराज कथा कहात हे अउ माता पार्वती कथा सुनत हे। माता पार्वती कथे भोला, बम बम भोला भोला, पार्वती पूछे तोला, बम बम भोला भोला, पार्वती पूछे तोला, पूछे तोला, पूछे तोला, हाय भोला, राम के कथा ला सुना दे मोला, हाय भोला, राम के कथा ला सुना दे मोला। बम बम भोला भोला, पार्वती पूछे तोला, बम बम भोला भोला, पार्वती पूछे तोला, पूछे तोला, पूछे तोला, हाय भोला, राम के कथा ला सुना दे मोला, हाय भोला, राम के कथा ला सुना दे मोला। हाय भोला, राम के कथा ला सुना दे मोला। हाय भोला, राम के कथा ला सुना दे मोला। बोली महादेव भगवान की जय। पार्वती माता कथे ले न प्रभु, बड़ दिन होहे भगवान के कथा नी सुने हंव, राम के कथा बता देते भोला, कहत हंव तोला। भगवान शंकर कथे, "Please sit down Gauri, sit down." अब पार्वती माता तुहरे कस बैठी। भगवान शंकर कथे, "ए, कैसे बैठती हो?" "बने बैठे हंव भोला।" पार्वती, राम के कथा ल कइसे सुनना चाहिए, रामायण में बताए हे शंकर जी ह। सावधान सुनु सुमति भवानी, सावधान। हमन ला सावधान होके सुने बर नहीं आय। कई झन अइसे बइठे रथे, कई झन काबर छर्रा कटोरी खराब हो जाय रथे, त कइसे कट डारही कथे। हाँ, ले कोई बात नहीं, कइसनो करके सुन, फिर सुन। पार्वती माता कथे, "ले न प्रभु, चालू कर न।" चालू कर दे। धन्य हे गौरी, राम के प्रति तोर अतेक प्रेम ल देख के महूं गदगद हो गेंव। बोलो शंकर भगवान की जय। अउ सच बात हे दाई हो, राम के प्रति हम सब ला प्रेम रखना जरूरी। दुनिया वाला मन ला प्रेम करत करत आदमी मर गे। दुनिया वाला मन ला प्रेम करत करत आदमी मर गे, लेकिन राम सन प्रेम नहीं हो पाइस। अउ शंकर जी महाराज किहिस, सुने, ये संसार में आहस त राम सन प्रेम कर। परिवार वाला ते कतको प्रेम कर, एक दिन तोला रोवाही अउ तोला छोड़ के जाही, लेकिन राम सन प्रेम कर, तोला जिंदगी में रोवन नहीं दे, हंसाही ओह। बोलो शंकर भगवान की जय। कतेक परिवार वाला मन ला कतेक प्रेम करथन हमन, कहाथन, दाई अपन बेटी ल नानमुन प्रेम करथे, बाप अपन बेटा ल कम प्रेम करथे, भाई अपन बहिनी ल कतेक प्रेम करथे। अब करथे त करथे, कहात घलो रथे। डोकरी मन अपन बेटी मन सन फोन में गोठियाथे त, "मैं तोला अब्बड़ मया करथंव बेटी।" ओती ला ओकर बेटी घलो कहाथे, "हमू तोला अब्बड़ मया करथन मम्मी।" हाँ, मया पलपलात। भाई अपन बहिनी ल कहात रथे, "मैं तोला बड़ मया करथंव माय डियर सिस्टर, अउ राखी तिहार के दिन जल्दी आ जाबे बहिनी।" कथे कि नहीं कहा? थोड़ा अइसे अइसे करो न ता, अउ नहीं त अइसे अइसे करो, अउ दोनों नहीं बने त अइसे गोल घुमाए करे करो। बाप अपन बेटा ल कतेक मया करथे, "मैं तोला बड़ मया करथों रे लल्ला, फटफटी ल धीर लगा के चलाए कर, कहूँ कर जाके झपा जाबे, पताल सन पिचको ला जाबे।" अतेक मया। वहाँ डोकरी दाई मन कहात रथे बबा मन ला, "मैं तोला अब्बड़ मया करथों डोकरा।" ले, खलखल ले दांत झर गे, चुंदी मुड़ी पठवा डोरी असन पाक गे, आँखी तरी डहन खुसर गे, यहाँ दे मना म खुला असन हो गे। ते अपन डोकरा ल कहात रथे, "मैं तोला अब्बड़ मया।" खटिया हा जा कहाथे, जा कहाथे, जा कहाथे। अब ओती ल मुक्ति धाम हा आ कहाथे, आ कहाथे, आ कहाथे। ते अपन डोकरा ल कहाथे, "ते मैं तोला जब कि मया भगवान ला करते डोकरी, तोर जिंदगी के बेड़ा पार हो जातिस।" बोलो शंकर भगवान की जय। तो शिव जी के संदेश हे, राम ला प्रेम करो। रामायण में लिख दे बाबा जी महाराज, "राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा। जान लेहु सो जाननहारा, जान लेहु सो जाननहारा, जान लेहु सो जाननहारा, हारा। राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा। देव मा देवा तैं, देव मा देवा तैं, गण राजा हो।" बोलो लंबोदर भगवान की। ऊपर रहन दो, हव, रटारट दिन हे। पाछू वाली मन कइसे गर्मी छुट्टी में हव, उठा दो हाथ ऊपर। गौरी के लाला हो, गण राजा हो, गौरी के लाला हो, गण राजा हो। देव मा देवा तैं, देव मा देवा तैं, महाराजा हो, गौरी के लाला हो, गण राजा हो, गौरी के लाला हो, गण राजा हो। जय हो। हरि बोल। जय हो गजानन। जय हो प्रभु। बोलो लंबोदर भगवान की जय। शंकर जी के संदेश हे, राम ही केवल प्रेम प्यारा। महाराज दशरथ राम ला प्रेम करिस, माता कौशल्या राम ला प्रेम करिस, माता कैकई राम ला प्रेम करिस, माता सुमित्रा राम ला प्रेम करिस, अवधवासी मन राम ला प्रेम करिस, तभे तो ओकर घर राम ह जनम धर के आइस ददा हो। प्रेम करो परमात्मा ला, तभे भगवान ह आपके घर में आ सकथे। भगवान ला प्रेम नी करबे त भगवान नी आय ददा। तभे भगवान शंकर जी महाराज कथे, गौरी ध्यान से सुन, विप्र धेनु सुर संत हित लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। पार्वती, राम ह काबर जनम धरिस जानथस? कथे, बता देते प्रभु। चार ठन कारण हे राम जी के जन्म धरे। अब वो चारों कारण में ये संसार के कारण छिपे, चार कारण। अभी आप मन ये रंगमंच ला देखत हो, रंगमंच में के ठन खंभा हे? के ठन हे दाई? चार। सबके घर में खटिया हे, खटिया में के ठन खुरा रथे? चार। चार ठन में के एक ठन खुरा ल मान लो जाए टोर देबे त सुतइया बने सुतही, खपली नी खा जही वो। त चार ठन खुरा ला मजबूत रखना जरूरी हे। चार ठन खुरा मजबूत हे त पाटी मजबूत हे, पाटी मजबूत हे त नेवार मजबूत हे, अउ सबो मजबूत हे त सुतइया मजबूत हे। त ये चारे झन ला ये संसार में रक्षा करना जरूरी हे। अउ चार झन के रक्षा करे बर भगवान अवतार लिस। पहला विप्र, विप्र माने ब्राह्मण देवता। बोलो ब्राह्मण देवता की जय। ब्राह्मण के रक्षा करना जरूरी हे दाई। हमन आजकल ब्राह्मण देवता मन ला नहीं मानन नहीं। हाँ, मानो ब्राह्मण हे तबे धरती पवित्र हे। बंदौं प्रथम महीसुर चरणा। बाबा तुलसीदास जी महाराज सर्वप्रथम वंदना करिस ब्राह्मण देवता के। ब्राह्मण देवता हे तबे धरती पवित्र हे। ब्राह्मण देवता हे तब भगवान ला मंत्र के द्वारा प्रसन्न करथे। ब्राह्मण देवता हे तब हमर मन के घर में पूजा पाठ होथे। ब्राह्मण देवता हे तब भगवान के प्राण प्रतिष्ठा होथे। अउ सबले बड़े ब्राह्मण देवता हे तब बिहाव होथे। कोन करवाथे बिहाव? बाभन देवता के द्वारा बिहाव करवा, नित मंतर ल त में जाके पढ़ दूं। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज, 5000 लाव, में जाके मंतर ल पढ़ दूं। नहीं, त हमर मन के मंतर पढ़े ल बिहाव नहीं हो। असली ब्राह्मण देवता हरे भैया। त ब्राह्मण देवता के रक्षा करे बर भगवान ह अवतार लेके आइस पार्वती। सुने, अउ दूसरा धेनु। प्रेम से बोलो गौ माता की जय। गौ माता के रक्षा करे बर, गौ माता के रक्षा करना जरूरी हे दादा। आज हमन ह ना गौ माता ला बिल्कुल एकदम निसहाय छोड़ दे हन। गौ माता ला बिल्कुल निसहाय छोड़ दे हन। पहिली गौ माता के कतेक सेवा हे, घरो घर सेवा हे, घरो घर सेवा होय, गौ माता ला रोटी खिलाय। आज गौ माता के हमन सेवा नहीं करत हन। पहिली गौ माता के रक्षा करे, सेवा करे, गौ माता बर पेरा रखे रहय गर्मी के दिन बर, गौ माता बर हरा वाला घास रखे रहय, गौ माता ला लक्ष्मी माता के बरोबर पूजे, घर के आगू म कोठा ल रखे, गौ माता के दर्शन करके निकले अउ घर आय त गौ माता के दर्शन करके खुसरे। गौ माता ला आप मन साधारण मत समझो। गौ माता के शरीर में 33 कोटि देवी देवता के निवास हे। प्रेम से बोलो गौ माता की जय। आप गौ माता के प्रणाम करहू ना दाई हो, 33 कोटि देवी देवता के आशीर्वाद एक साथ मिल जाथे, एक साथ। तोला अउ अलग-अलग देवी देवता के पूजा करे नी लागे। वो तो गौ माता के शरीर में 33 कोटि देवी देवता के निवास हे, आप मन फोटो में देखे हो। गौ माता के शरीर में सब देवी देवता के निवास। गौ माता के गोमूत्र म गंगा मैया हावे, गौ माता गोबर में लक्ष्मी माता। तभे गौ माता गोबर में घर ल लिपथे दाई हो, घर पवित्र हो जाथे। प्रेम से बोलो गौ माता की जय। आज गौ माता की स्थिति देखो कितना गंभीर हे, जेकर रक्षा करे बर स्वयं नारायण जी ये धरती में आइस, जेला चराए बर, ओला भोजन कराए बर, ओकर सेवा करे बर साक्षात नारायण जी कृष्ण भगवान बन गे, गोपाल बन गे। ओ गौ माता आज दर दर ठोकर खात हे, दर दर गली गली किंजरत हे, ओला एक कन पानी के देवइया नहीं, ओला पसिया के देवइया नहीं। बोलो गौ माता की जय। अउ वा रे हइतारा आदमी, मैं कभू कभू सोचथों, गौ माता ल अतेक हमन दुखी काबर करत हन? हमन कप में चाय पीथन ना, कप में, जे कप में हमन चाय पीथन तेला विम बार में धोथन। का में धोथन? विम बार, बर्तन करी दर्पण का। अउ जे कोटना में गौ माता हा चारा चरथे, भोजन करथे, ते कोटना ल देखे हो, कइसे कतका खराब रथे, इतना बस्सात रथे, अमटइन अमटइन, कोन जनी कब के वो कोटना ल नी धोए हे, पता नहीं। हाँ, माँ, दार ह रात कुन के बस्साए वाला बाचे हे, कहाँ करों? कोटना म डार ना। माँ, मुनगा ल खाहन तेकर छोही बाचे, तेल कहाँ करों? कोटना म डार ना। वा रे हइतारा, ते गुदा ल खा, अउ फोकला ल गौ माता। यहाँ तक के, अब ये इहाँ तक समझ आथे। ओ मांस मछरी खाथे नहीं, तेकरो धोवन पानी लेग के गऊ माता कोटना म डार देथे गा। कतेक दुख के बात हे दाई हो, सोच के देखो आप। गऊ माता जेकर सेवा करे बर भगवान साक्षात। गऊ माता गली गली किंजरत हे, अउ कुकुर ला कार में किंजारत हे। कुकुर ला कार में किंजारत हे, गऊ माता गली गली किंजरत हे। सही बात हे त गलत बात हे? गऊ माता एक एक ठन रोटी बर तरसत हे, अउ कुकुर ला पार्ले जी खवात हे, पार्ले जी। हाँ, गऊ माता रोटी बर तरसत हे, कुकुर ला पार्ले जी खवात हे। गऊ माता के सेवा छोड़ के कुकुर के सेवा करत हे। कुकुर जी की जय होवे, कुकुर जी की जय। कुकुर ला पाए पाए किंजरथे आजकल। हाँ, एक जगह चाय पियत रहन मोटर स्टैंड में, त एक झन साहब आइस कार में। हाँ, एक झन लइका ला ओकर पापा धर रहिसे हाथ ला, अउ वो नाने चुन पीला वाला कुकुर उतरिस, ओला ओकर मैडम पाए रहय। अब वो लइका कहाथे, "मम्मी, मेरे को पाओ ना।" "तुम चुप रहो, पप्पा पाएंगे। पप्पा मेरे को नहीं पाते, तुम पाओ ना।" "तो इसको कौन पाएगा?" "सिट्टू को," कहा, कुकुर के सिट्टू नाव रहय। ओ लइका रोवत रहय, सिट्टू ल पाए रहय, कुकुर के सिट्टू। हाँ। बढ़िया अपन मन कॉफी पीस, लइका लॉलीपॉप धरा दीस, अउ कुकुर ला पार्ले बिस्कुट, "सिट्टू, किस मी, किस मी," अइसे कहत रहय। मैं कार ले देखत रहेंव, हे भगवान, यह का जमाना आ गे। तहन कुकुर ह ओकर गाल ल अइसे चटत रहय। मैं कहेंव, हे भगवान, अगले जनम में एला सिट्टू के ओकर संगवारी बना देबे। हाँ, तहन दोनों झन किस मी किस मी खेलत रही। यह स्थिति आ गे। आप समझो, हमर गौ माता ये संसार में पूजनीय हे। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। भारत देश के जतका संत हे, तेमन आज लगे हे गौ माता ला राष्ट्र माता बनाए बर। अउ हमन कामे लगे हन कुकुर ला घर में पाले बर। कुकुर ला पालो, अच्छा बात हे, कुकुर ला खाना खिलाओ, अच्छा बात हे, काबर ओकरो अंदर में जीव हे। लेकिन कुकुर ला घर में लाना, अपन संग में सुताना, ये अच्छा बात नहीं हे। त गौ माता ला ते पाले हस ना, त गौ माता गोबर में ते घर ला लीप दे, पवित्र हो जाथे। यहाँ तक हमर घर में जो देवी देवता हे, ओकर स्थान ला गोबर में लिपे जाथे। काबर? पवित्र करे बर। अब गौ माता त नहीं हे, त कामे लिपबे? कुकुर के गोबर में लिपबे? कइसे? अब गौ माता ला सब घर ले निकाल दिस, त कुकुर के गोबर में लीप घर ला। गौ माता के गौमूत्र से बड़े बड़े बीमारी के इलाज होथे। आप सब जानथो, पढ़े लिखे हो। गौ माता के गौमूत्र से टीबी, कैंसर जइसे बीमारी के इलाज होथे। तोला कतको बड़े टीबी के बीमारी रहे रही, ते लगातार गौ माता के गौमूत्र ल पी, 21 दिन ले खतम। तो गौ माता नहीं हे, त टीबी के इलाज करे बर कइसे कुकुर के ला पीबे? कइसे करबे कहा? समझे के बात हे। मैं आप मन ला मजाक नहीं करत, सही बात बोलत हूँ। गौ माता के सेवा करो, गौ हमर माता हे। अउ गौ माता के जे सेवा करथे ना, तेला अउ कोई देवी देवता के सेवा च करे नहीं लागे जी, प्रणाम नहीं करबे तभो चलही। गौ माता के कृपा से ते भवसागर ले पार हो जाबे। बोलो गौ माता की जय। ओकर रक्षा करे बर भगवान हे तो ए संसार में इस गौरी सुने। तो भगवान शंकर जी कथा कहाथे, माता पार्वती कथा सुनत हे। विप्र धेनु सुर संत हित लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। काले कौली वाला मेरा यार है, यार है। काले कौली वाला मेरा यार है, यार है। अरे मेरे मन का मोहन तू दिलदार है, ओ मेरे मन का मोहन तो दिलदार है। काले कौली वाला मेरा यार है, काले कौली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है, ओ मेरे मन का मोहन तो दिलदार है। ओ मेरा यार है, मेरा दिलदार है। ओ मेरा यार है, मेरा दिलदार बिसौली वाला। एक बार हाथ ऊपर करके तुहूं मन बोल दो, राधे राधे। ऊपर रहना ना, एकदम सटाक ले, फिर नीचे, राधे राधे। सब झन ला बजाना है। मेरे मन का मोहना दिलदार है, ओ मेरे मन का मोहना दिलदार है। ताली थोड़ा जोर से, हरि बोल। जय हो। जय हो। राधे राधे। जय हो। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय। जय थोड़ा जोर से बोला न दाई। हाँ, थोड़ा जोर से कहे करो। इला काबर दे? मुंह ला कहा। वाह, रसगुल्ला खाए बर कथे। जय बोलाए बर। काबर? जय बोलाए बर। अतेक सुंदर भगवान मुंह दे हे, अब ओकरे जय बोलाए में कांटा मारबो त कइसे बनही गा? ओ साल कोंदी कोंदा बना दिही अगले जनम में। कोंदी कोंदा खा डरे मन टोरा, अया, या, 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 या। का साग खास या, कहिता या, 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 या। जिमी कांदा ताया, कबो कोनो नहीं समझही। बोलो शंकर भगवान की जय। अउ रामायण वाला मन कहत रथे नहीं, जे भगवान के भजन को गाता है वो भोकवा नहीं होता, और भगवान के भजन में ताली बजाए उसके हाथ को कभी लोकवा, लोकवा होबे नहीं करे। कई झन ला लोकवा मार देथे, कंगुल देखे हो? हाथ टेड़गा, मुंह टेड़गा, सबो टेड़गा। बगल वाली मन पार्ले बिस्कुट धर के देखे ल जाथे, चल नया, चल नया। बिस्कुट ला पार्टी में मड़ाही अउ पूछी, "का हो गे दीदी?" "लोकवा मार दे बहिनी, मार।" रामदेव बाबा कहत रथे, टीवी में नहीं सुने हो, "इसको दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, यह दिल दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, यह दिल दबाओ।" हम कथन सब लेके संघरा दबाओ, सब बीमारी अच्छा दूर हो जाएगा। ताजी, चलो एक बार जोर से जयकारा लगा के ताली बजा दो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भक्त वत्सल भगवान की जय। सतगुरुदेव महाराज की जय। हर हर महादेव। बढ़िया। जयकारा के बेर थोड़ा तान के बोलाए करो। हाँ। भगवान शंकर कथे, पार्वती, समझत रहा, चार झन के रक्षा करे बर, अभी दुए झन के बताहूं ना, विप्र अउ धेनु, दू झन अउ बांचे हे, चार झन में दू झन अउ बांचे हे, त तीसरा कोन हरे? विप्र धेनु सुर संत हित, सुर अउ संत। पहला विप्र, दूसरा धेनु, तीसरा सुर। सुर माने देवता, देवता मन के रक्षा करे बर भगवान, अउ देवता मन के रक्षा करना जरूरी हे। हाँ। देवता हे त ये संसार हे, देवता हे त ये संसार हे। हर जगह देवता के निवास हे, लेकिन हमन भले नहीं देखन। हर जगह देवता हे, वो देवता के रक्षा करो, वो देवता ल मानो, वो देवता ल जानो। अब देवता के मतलब ऊपरे वाला देवता नहीं कहा, दाई ददा घलो देवता हे। कैसे भैया? दाई ददा देवता नो हे? कुछ तो बोलो। हाँ, ये ऐसे बोले करना। दाई ददा घलो देवता हे। जे महतारी तोला 9 महीना कोख में धारण करके रखिस, प्रसव के प्रबल पीड़ा ल सहि के तोला जन्म दिस, अपन शरीर के खून ला दूध बना के पियाइस, कई रात बिचारी हा कांचा जटना म सूत के, सुक्खा जटना म तोला लोरी गा के सुतइस, वो देवी से कम हे? जे बाप हा तोला एक एक ठन रोटी खवाए बर, एक एक ठन कांवरा खवाए बर कितना मेहनत करिस। नानमुन मेहनत करथे बाप हा? तोला पढ़ाइस, लिखाइस, तोला ग्रेजुएट बनाइस। का वो देवता से कम हे? सही कि गलत? लेकिन वो माँ बाप ला हमन भुला जथन। राम जी के संदेश हे, वो माँ बाप ला भुलाव मत। त जी, अउ माँ बाप ला हमन भुला जाथन। टूरा पढ़ लिख के पास होगे, बाई I तहन दाई ल भुला गे, बाई I तहन दाई ल भुला गे। दाई बिचारी खटिया म परे हे, एक ठन गोली लान देते ददा। दाई गोली बर तरसत हे, अउ टूरा अपन फूल चुहकी ल बइठार के वहाँ डोंगरगढ़ लेगत हे। आओ, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चल बको हबक दिही बचा बता। अरे जे जनम देहे ते दाई ल कम से कम ते सेवा कर, तहन ओ डोंगरगढ़ वाली माता के घलो तोला आशीर्वाद मिल जाही। जे दाई ददा तोला जनम देहे, तेला ते भुला के सब ह बड़े जन देवी देवता ल ते वहाँ चिकचिकी बांध के जाबे, तोला आशीर्वाद नहीं मिले। ईमान से बता, नहीं मिले जी। जे महतारी तोला दूध पिया हे ना, तेकर एक बूंद दूध के करजा ल नहीं, ते सात जनम लेबे तभो नहीं छूट सकस। बोलो सियापति रामचंद्र की जय। जे बाप हा तोला एक कौंरा खाना खवाए बर पसीना ओगारे हे ना, ओ बाप के एक बूंद के करजा ल छूट के बता ते। ओ बाप तोला ग्रेजुएट बनाए बर अपन जिंदगी ल बर्बाद कर दिस। बुढ़ापा आगे ओला, अपन जीवन के पूरा संपत्ति ल तोर बर लगा दिस, अपन पूरा लाइफ ल बर्बाद कर दिस। अउ टूरा के बाई आथे तहन ओकर मोबाइल के स्टेटस ल देखहू, "My love is my life।" लिखाय रथे कि नहीं? आगी लग जाए तोर लाइफ में कथों। ये तोर लाइफ ला बनाए बर तोर दाई ददा अपन जिंदगी ल पूरा बर्बाद कर दिस, अपन लाइफ ला बर्बाद कर डरिस, अउ तोर लाइफ वो फूल चुहकी हरे काली आहे ते। वाह रे इंसान, बोलो शंकर भगवान की जय। आजकल मैं देखथों गा, कई झन लइका मन अइसने अपन दाई ददा ल भुला जाथे, बिचारी मन खाए हे, नी खाए हे, कोई पता नहीं, अपन मालपुआ झड़कावत हे। तो माता पिता के रक्षा करो, माता पिता के सेवा करो। मंदिर नहीं जाना है, मत जाओ, कोई बात नहीं। रामायण नहीं सुनना है, कोई दिक्कत नहीं है, रामायण भी मत सुनो। लेकिन जो घर में माँ बाप बैठे हैं, उसका सेवा जरूर करो। मंदिर में दूध जल भले मत चढ़ाओ, भगवान नहीं कहता मुझे दूध चढ़ाओ, मत चढ़ाओ दूध, लेकिन घर में जो माँ बाप बैठे हैं, उसको एक गिलास पानी जरूर पिलाओ। मंदिर में बैठे हुए भगवान आपको आशीर्वाद देगा, क्योंकि माँ बाप ही भगवान है। माँ बाप से बढ़ के संसार में कोई भगवान नहीं। वो तो पिक्चर में गा दे, ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पर रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है। भगवान है, वो भगवान माँ बाप के रूप में। तो देवी देवता के रक्षा करे बर भगवान अवतार लेके आथे। आप सबके घर में देवी देवता है, माता पिता हा कोई देवी देवता से कम नहीं है। अउ ओकर ले ओ पार, अउ हमन देवी देवता खोजबो तो सूर्य भगवान घलो देवता चे, चंद्र भगवान देवता चे, घर में आगी हे तहू देवता चे, पानी हे तहू देवता चे, हवा हे तहू देवता चे। एकर रक्षा कर। अब तो आगी घलो नहीं जले गा घर में। आगी जलना जरूरी रहे पहली। आगी जले से बड़े बड़े बीमारी दूर हो जाए। आगी नहीं है, इलेक्ट्रॉनिक चूल्हा के जमाना आ गे। पहली दाई मन आगी में भात रांधे, भात ला पसातिस, अब पसा के कलथातिस, त एक कनक ओमे भात ला निकाल के आगी में डारे, "हे अग्नि भगवान, पाव प्रसाद, कटे अपराध।" अब का में डारथो का? इंडक्शन में? ले इंडक्शन भगवान, विचित्र दुनिया हो गे ना। हाँ, पहली पानी ल देवता माने, पानी ल देवता आदमी हे, पानी ल नहीं छुए बिना, पाँव परे बिना नहाए नहीं। अब कहाँ के वो नल में पानी निकलत हे, से पाँव परबे। अउ पानी पिए बर कुआं से उपयोग करे, कुआं के पानी पी के आदमी 100 साल जिए। अब आज वो फिल्टर वाला पानी पी के आदमी 50 साल में हार्ट अटैक में मर जात हे। ये कारण का हे जानथो? हमन देवी देवता का रक्षा अउ सम्मान नहीं करत। तेकर सेती हे। हवा भी आज शुद्ध नहीं है, शुद्ध नहीं है। इतना हवा प्रदूषित हो गए है गाड़ी मोटर के धुआं से, सिगरेट के धुआं से, अब बड़े बड़े फैक्ट्री के धुआं से पूरा हवा हा दूषित हो गए। ओकर रक्षा करत हन का हमन? नहीं करत हन। तो ये सब के रक्षा करिस भगवान। ये मन देवता हे, हवा हा, पानी हा, आगी हा, माटी, ये धरती मैया हमर देवता हे, महतारी हे, एकर रक्षा करे बर भगवान जन्म लिस। अउ चौथा संत, संत न होते जगत में तो जल जाते संसार। प्रेम से बोल संत भगवान की जय। संत है तब भगवान है, और भगवान है तब संत है, और संत और भगवान है तब ये दुनिया है। प्रेम से बोलो संत भगवान की जय। समझा तो बात ना? तो हे पार्वती, ये चारों झन के रक्षा करे बर भगवान आइस। कहाँ आइस जानथस? अवध में। चलो आप मन भी अवध नगरी के दर्शन कर लो। सब ला ताली बजा के भजन गाना है। अवध नगरी जाने को जी करता है, सीताराम गाने को जी करता है। सब ला ताली बजाना है और भगवान के भजन गाना है। राम नगरी जाने को जी करता है, राम नगरी जाने को जी करता है, सीताराम गाने को जी करता है। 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 राम नगरी जाने को जी करता है। राम नगरी जाने को जी करता है। ऐसे नहीं, आप सबसे निवेदन है, दोनों हाथ से ताली के सेवा करते हुए एक बार जोरदार ताली बजाते हुए हाथ ऊपर, ऊपर, हाथ ऊपर। हो, सीताराम गाने को जी करता है। सीताराम गाने को जी करता है। बोल, राम नगरी जाने को जी करता है। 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 ताली बजा के बड़े प्यार से। हो, हरि बोल। जय हो। श्री राधे। बोली अयोध्या धरा धाम की जय। प्रभु, आप मन जब भी कथा बताथो ना, त एके ठन बात बोलथो, अवध नगरी में राम के अवतार होइस। त घेरी बेरी अवध नगरी में काबर राम के अवतार होथे? एदे मन ल बइठारो ना। काकर चील हरे? ए टोपी वाला बेटा, ये हरे का बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना वाला? हाँ, बैठ जा बेटा, हैं? हाँ। बोलो शंकर भगवान की जय। बस 10 मिनट बचे हे हमर, तो 10 मिनट में आप मन सुन लो राम जन्म की कथा। अवध नगरी, अवध माने, अ माने नहीं, वध माने हत्या। जहाँ कोई भी प्रकार के हत्या नहीं होय, ते गांव के नाम अवध हे। प्रेम से बोलो अवध नगरी पावन धाम की। हमू मन अपन गांव ल अवध बना लेबो, त हमरो गांव में राम आ जाही। फेर हमन अपन गांव ल अवध बनाबो कइसे? वो तो जगह जगह पोल्ट्री फार्म खुल गे, कच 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 कच। कहाँ राम आही? एक काम कर, गांव ल अवध नगरी नहीं बना सकत, त घर ला बना ले। घर लगा, घरे म राम आ जाही, त घर ह घलो अवध नगरी नहीं बनत हे। कइसे? अउ सगा अइसे नहीं, तहन फोन करके आथे, "भांटो, काय हमन आवत हन?" "हाँ, स्वागत हे भैया, आवा।" तब व्यवस्था करके राखबे। का व्यवस्था? कोको के अउ ढोंको के कथे। त वो सारा हा देवता बरोबर हे, धुन राक्षस बरोबर हे कथे। पहिली के सगा मन देवता बरोबर रहय, अउ कहय घलो अतिथि देवो भव। सगा ल देवता बरोबर माने, त ये कोको ढोंको के व्यवस्था करवाथे, ते सगा देवता बरोबर हे वो। ओ सारा ल झन आ कहि देबे ते। आके रह रा भइया तुंहर घर में। बोलो शंकर भगवान। जय। ये शरीर ला वध बना ले, शरीर ला वध बना ले। ये शरीर के भीतरी में जो आत्मा हे, वो कोनो दूसरा के रूप नोहे, भगवाने के रूप हे। वो रामायण में लिखा हे गा, ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर के अंश हे वो जीव, एला वध बना ले। इहिचो भगवान हे, त यहू ला वध नहीं, एला त हमन लंका बना डरे हन, लंका। हाँ, रात दिन कटिन चमकात हे आदमी, हुच में जात हे। कते कर हे रे डल्ला वाला? हाँ, वो कटिनेच में जात हे। 150 रुपया, 200 रुपया किलो में लानत हे, ओ मन माने तल तल के खावत हे। हुच ला खाबे त बनही, अउ अतेक अकन भगवान बना हे तेला खा ना। हुच ला खाबे कटिन वाला तभे बनही का कहा? अउ बना हे तेला खा, रंग रंग के साग भाजी बनाए भगवान। बनाए ती बनाए दाई हो, तुमन तो रंधइया हो। आलू खा, बरी खा, मखना खा, तोरई खा, मुरई खा, करेला खा, बरबट्टी खा, सेमी खा, फेर कटिन वाला झन खा। अतका म तोर छाती नी जुड़ा त दार खा। रंग रंग के दार बनाए भगवान ह, रहेर दार, उरीद दार, लाकड़ी दार, चना दार, मूंग दार, दार दार। अउ अतका म तोर छाती नी जुड़ा त चना खा। रंग रंग के चना बना हे, काबुली चना, चिकनी चना, बटरा चना, ये चना, वो चना, चना, रंग रंग के चना बना हे। अउ उहू म तोर छाती नी जुड़ाथे त भाजी खा। 36 प्रकार के भाजी हमर छत्तीसगढ़ में। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। एक एक दिन में एक एक ठन भाजी खाबे, तभो 30 दिन के बाद में अउ छह ठन बांचे रही। रंग रंग के भाजी, लाल भाजी, चुनचुनिया भाजी, चेज भाजी, करमत्ता भाजी, ये भाजी, वो भाजी, चना भाजी, भाजी भाजी। अब अतका म तोर छाती नी जुड़त त जिमी कांदा खा। जिमी कांदा ल खा ले, फेर वो कटिन वाला ल झन खा। का? अलकरहा चीज ए वो हा। पहिली बात तो देखेच में अलकरहा बस्सात रथे भई। मछरी काला खाथे जानथो? मछरी वो तरिया गे हो नहाए बर त जानहू तुमन, कुआं वाली मन काला जानहू, नल वाली मन। मछरी काला खाथे, तरिया में जाबे देखबे, फोर्स मारबे, बड़बड़ ले लील देथे कप ले मछरी। त अतका अलकरहा चीज ला वो खाथे, तेला हमन झड़कात। बोकरा काला खाथे, ले त बता, ओला मइनखे खात। अउ वो नैडू, सुरा, सेमू सब बिकेरा खाथे, ओला आदमी खावत। ये बताए लागथे, महाराज काला काला बताथे कहूँ, बताए लागथे, नी बताबे त नी बने। उही ल समझना हे, ये रामचरित्र मानस सिर्फ कथा सुने बर नी होत। होथे? कथा सुने बर नहीं, कथा ल सुनो, मन में गुनो, ओला मनन करो, ओला अध्ययन करो अउ जीवन ल जियो। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। तो राजा दशरथ अउ राजा दशरथ के तीन झन रानी कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा, तीनों के लोग लइका नी रिहिस। राजा दशरथ गुरु के घर में गिस पार्वती अउ गुरुदेव महाराज कर जाके चरण में लोट गे। गुरु के नाम वशिष्ठ, वशिष्ठ, वस धन इष्ट वशिष्ठ। अर्थ ल समझ जाओ, वस धन इष्ट, जेकर वश में इष्ट हे वही गुरु। अब जेकर वश में इष्ट हे ते तोला का जतिन नी दे दिही। गुरुदेव, गुरुदेव कथे, सब ला जान डरे हों बेटा, चिंता मत कर, don't worry, be happy। काला बी हैप्पी? यहाँ चौथापन आ गे, यहाँ दे करके चुंदी मन पाकत हे अउ लोग लइका नी आत हे। कथे, धरहु धीर होइहैं सुत चारी, अउ त्रिभुवन विदित भगत भयहारी। त्रिभुवन में विदित भक्तों के भय को दूर करने वाला आपके घर में चार पुत्र होंगे। कब होही? जग करवा। जग करवाइस राजा दशरथ हा। श्रृंगी ऋषि ल बला के लानिस, सब साधु संत मन बइठे हे, राजा बइठे हे, बगल में तीनों झन रानी मन बइठे हे, स्वाहा स्वाहा चालू होगे। भगति सहित मुनि आहुति दीन्हे। भक्ति सहित आप जब भी काम करो, भक्ति के साथ करो, त ओला भगवान पाथे। भक्ति के साथ में स्वाहा, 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 भक्ति के साथ, प्रेम के साथ आप सबो झन स्वाहा में बइठथो। महाराज ला पहिली पूछ ले करो, प्रसाद ला कते हाथ में धरना हे। कई झन ला प्रसाद धरे नइ आय। भगवान बर प्रसाद आप जब भी लेना, ए अंगली छोड़ देना, ए अंगली छोड़ देना, ये दोनों अंगली में लेना, ये दोनों अंगली, और अंगूठा से थोड़ा धीरे खसकाना। और ध्यान रखना, ये जो नख है, मांस के बाहर न निकले हुए रहना चाहिए, अन्यथा आप जो प्रसाद खवाहू ओला भगवान नहीं खाए, राक्षस मन खाही। अब आप भी यदि नखून निकले हुए हाथ से प्रसाद खाहू, तो आपके अंदर में भी राक्षसी प्रवृत्ति शुरू हो जाही। बोलो शंकर भगवान की जय। और प्रेम से खिलाना भगवान को, स्वाहा, स्वाहा, प्रेम से कहना, ठीक है? हाँ, प्रेम से कहना स्वाहा। कई झन मन कइसे फेंकथे, मैं एती देखे हों, कई झन प्रसाद खवाही, स्वाहा, स्वाहा, खवावत हस धुन फेंकत हस। समझे के बात है। बोलो शंकर भगवान की जय। अग्नि भगवान प्रकट होइस, लोटा लेके, चरू लेके, चरू में खीर प्रसाद हे। खीर प्रसाद ला राजा दशरथ ला दीस, राजा दशरथ थारी म ढार दीस, अउ थारी म ढार के तीनों झन रानी मन ला बइठारिस। Don't worry बेटा, मैं देख रहा हूँ लाइट को। ये लइका मन ल बताथे, लट्टू बर गे हे बाबूजी कथे। मैं देखत हूँ लट्टू ला। अउ जतका ल बोलना हे ततका ल बोल देथों ना भाई, टाइम तो काकरो नो हे दादा। बोलो शंकर भगवान की जय। राजा दशरथ खीर प्रसाद ला थारी म ढार दीस, तीनों झन रानी मन ला बइठारिस। खीर प्रसाद ला बीच से काटिस, बीच से काट के एक भाग ला माता कौशल्या ल दीस। ध्यान से सुनत रहू, ध्यान से सुनहू, कोन रानी कइसे प्रसाद खाइस, कोन ला कइसे दीस। थारी में जमो दीस, बीच से काट के एक भाग ला माता कौशल्या ल दीस। अब थारी के प्रसाद के भाग बन गे? थोड़ा जोर से बोलो, माता मन के ऊपर में बात है। दो भाग, एक भाग ला माता कौशल्या ल दे हे, थारी में के भाग बचे हे? जल्दी बोले करो, जोर से बोले करो। एक भाग, ओला फेर बीच से अइसे काटिस। अब थारी के प्रसाद टोटल के टुकड़ा बन गे? तीन। एक भाग ला माता कौशल्या ल दे हे, थारी में के भाग बचे हे? दो। ओमे एक भाग ला माता कैकेयी ल दीस, अब थारी में के भाग बचिस? ओला फेर बीच से काटिस, अब प्रसाद टोटल के टुकड़ा बन गे? एक भाग ला माता कौशल्या ल दे हे, एक भाग ला कैकेयी ला, थारी में के भाग बचे हे? दो भाग ला राजा दशरथ जी महाराज सुमिंत्रा ल नी दे हे। माता कौशल्या अउ कैकेयी के हाथ में रख के माता सुमिंत्रा ल देवा हे। प्रेम से बोलो सुमिंत्रा मैया की जय। समय के साथ चलत हन, गर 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 गर। तीनों माता गर्भवती होइस अउ सुंदर समय आइस तब। नवमी तिथि मधुमास पुनीता राम हो। सिया रामा। नवमी तिथि मधुमास पुनीता राम हो सिया रामा। शुक्ल पक्ष हरि द्वितीया अति प्रीता राम हो सिया रामा। शुक्ल पक्ष हरि द्वितीया अति प्रीता राम हो सिया रामा। राम हो सिया रामा। जनम धरे हे रघुरैया अवधपुर बाजे बधैया हो। ललना राम लिए हे अवतार सोहर मंगल होवै हो। ललना राम लिए हे अवतार सोहर मंगल होवै हो। लिए हे राजा राम भगत हितकारन असुर दल मारन हो। ललना, ललना अवध में बाजा हे बधैया सोहर मंगल होवै हो। ललना अवधपुर में बाजत हे बधैया सोहर मंगल होवत हो। माता कौशल्या के गर्भ से राम जी के जन्म होथे, माता कैकेयी के गर्भ से भरत जी के जन्म होथे, अउ माता सुमित्रा के गर्भ से दो पुत्र के जन्म होथे, लक्ष्मण और शत्रुघ्न। तीनों माता के गर्भ से चार पुत्र के जन्म होहे। आकाश से देवता मन फूल के वर्षा करे लग गे और दुंदुभी बजाए लग गे। आप मन से भी निवेदन हे, दोनों हाथ से ताली के सेवा करते हुए भगवान श्री राम जी के जयकारा लगा दो। बोले सियापति रामचंद्र की जय। चारों भैया की जय। तीनों मैया की जय। बरगे। लाल बत्ती तो जल गई, सोहर आपका अधूरा रह गया। किसी के घर पुत्र जन्म हो और सोहर ना हो तो कार्यक्रम अधूरा होता है, और वो भी विश्व नियंता जगदाधार जगीश्वर पार ब्रह्म परमेश्वर का जन्म राजा दशरथ के यहाँ हो तो राज दरबार क्यों सूना रहे, इसलिए प्यारा सा सोहर सुना दीजिए, उसके बाद आपको छुट्टी देंगे। हाँ। सोहर। ले। मने तुहर मन बर ऑफर आ गे। सब झन ल नेवता हे, राम भगवान, भरत जी, लक्ष्मण अउ शत्रुघ्न, चारों भैया के छट्ठी नेवता हे। जे मन दाई मन काजर पाउडर लगाए बर भगवान ला दान करना चाहत हो, चारों भैया के काजर पाउडर बर, तो आके अपन दान कर सकत हो, कहात हे। जरूर दान दे, माई लोगन मन सब चलो। कचरा में पैसा धर के आए हे, आज सोहर सुनबो कहिके, जरूर दान दो आप मन मंडली ला। आश्रम नहीं धरे हो ते मन पर्स ल निकाल लू, बगल में रखे रहते तिहां से। हाँ। चलो भाई, बहुत सुंदर बात हे। हमला भगवान के जन्म के कथा कहे के अवसर मिलिस, एक एक घंटा मिलिस, लेकिन अच्छा वाला कथा मिलिस। वैसे तो सबो कथा अच्छा हे, लेकिन राम जन्म के कथा मिलिस, हमला धन्य हो गए हमन। चलो आप बढ़िया प्यारा से सोहर, ओकर बाद आप सबसे विदाई लेबो। सबो झन बढ़िया सोहर में शामिल हो जाओ, सुंदर ताली बजा के। हाँ। आप मन टेटकू मंगलू समारू बुधारू घर जाथो, त लइका ल पा पा के मनमाने नाचथो। हाँ। तहू मन नान नान लइका धर धर के आ हो सब माता मन, हाँ, अपन लइका ल बढ़िया झुला लो राम समझ के। हाँ, बढ़िया ताली बजा के सुंदर सोहर मंगल में सबला साथ देना हे। ठीक हे? हाँ कि ना? बढ़िया। सरयू के तीर मा अवधपुरी परम सुहावन हो। ललना राम लिए अवतार सोहर मंगल होवे हो। ललना राम लिए अवतार सोहर मंगल होवे हो। लइका वाले मन बने झुलाव भाई, लइका वाले मन झुलाव, खड़े होके झुलाव, बैठे बैठे नहीं बने। कोन कोन लइका धर के आव, हाथ ऊपर करो। त लइका वाली मन कार बैठे हो? तुम्हरो बेटा राम हे, कोनो दूसरा नो हे। अउ राम ला धर के तुमन बैठे हो। हाँ, बढ़िया, सब खड़े हो जाओ अउ बढ़िया राम जी के जन्मोत्सव मनाओ। वाह, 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 वाह। ए दे, हमर दाई आवत हे, बढ़िया सुंदर। हाँ, राम जी ला काजर पाउडर लगाए बर, सुंदर दान करे बर। ललना राम लिए हे अवतार सोहर मंगल होवे हो। ललना राम लिए हे अवतार सोहर मंगल होवे हो। धन धन दाई तोर भाग जबर, तोर भाग हो मैया तोर घर राम विराजे सोहर मंगल होवे हो। दाई राम जी तोर घर विराजे सोहर मंगल होवे हो। धन धन दाई तोरे भाग जबर, तोरे भाग हवो। ओ मैया तोरे घर राम विराजे सोहर मंगल होवे हो। ओ मैया तोरे घर राघव विराजे सोहर मंगल होवे हो। बोलो सियापति रामचंद्र की जय। हरि बोल। जय हो। कौशल्या के राम, सुमित्रा के लक्ष्मण, सुमित्रा के हो। ललना कैकई के भरत भुवाल सोहर मंगल होय हो। ललना कैकई के भरत भुवाल सोहर मंगल होय हो। कौशल्या के राम, सुमित्रा के लक्ष्मण, सुमित्रा के हो। ललना कैकई के भरत भुवाल सोहर मंगल होय हो। ओ ललना कैकई के भरत भुवाल सोहर मंगल होवय हो। जय हो। श्री राम। जय हो। पुष्पालाल, पुष्पालाल आपके माँ और पापा हैं। मनीष शर्मा, शर्मा परिवार की ओर से भगवान श्री राम जी के चरणारविंद में चारों भैया के जन्मोत्सव में 521 रुपया के द्रव्य दान हो। एक बार जोरदार ताली बजा करके स्वागत बोलिए करें। सियावर रामचंद्र की जय। कृपया जो गायन चल रहा है उसको चलने दीजिए। आप लोग बीच बीच में जो भी है ना, यहाँ पैसा लिखवा दीजिए, एक साथ आप सबको धन्यवाद कहेंगे। बढ़िया। क्योंकि गायन समाप्त होता है, उसी में फिर कंटिन्यू डिसकंटिन्यू हो जाता है। आप सबसे निवेदन है, जो राशि है वहाँ ले जाकर रख सकते हैं आप लोग, और नाम लिखवाना है मेरे पास लिखवा दीजिए, एक साथ सबको हम धन्यवाद बोलेंगे। हाँ, गुरुजी बढ़िया कहाथे, आप मन के नाम भी वहाँ लिखा जाही, दान भी यहाँ चढ़ जाही। भगवान में चढ़ा दो पैसा ला, गुरुजी करा अपन नाम नोट करवा दो, पूरा परिवार के जयकारा हो जाही। बोलो शंकर भगवान की। धन धन दाई तोर भाग जबर तोर भाग ये हो, मैया तोर घर राम विराज सोहर मंगल होवे हो। दाई तोर घर राम विराज सोहर मंगल होवे हो। धन धन माता तोर भाग जबर तोर भाग हवो। ओ मैया तोर घर राम विराज सोहर मंगल होवे हो। ओ दाई राम तोर घर विराज सोहर मंगल होवे हो। जुग जुग जिए तोर लाल ये मदन गोपाल हवो। जय हो। ओ मैया रन बन खेले तोरे ललना जोर करे अंगना मवो। ओ मैया रन बन खेले तोरे ललना जोर करे अंगना मवो। बोलिए राजा रामचंद्र की जय। बहुत कंजूसी के साथ में आप मन सोहर मंगल मनाए हो। नाचे नी हो त नी हो, कम से कम ताली भी नी बजा हो, कोई बात नहीं। समय भी हमर हो गे हे न गुरुदेव। हाँ। चलो, आप सबला मैं हा एक बार अउ प्रणाम करत हूँ। अउ कभी भी आप मन ला, ये तो 1 घंटा वाला हरे भैया, चार ठन गांव जाना रथे, कभी भी आप मन ला राम कथा सुनना होही, भागवत कथा या हरि कीर्तन कथा या महाभारत कथा, 1 दिन, 2 दिन, 3 दिन, 5 दिन, 7 दिन, तो आप मन हमन ला बला सकथो। YouTube में भी हमर बहुत सारा कथा है, YouTube में भी हमर नंबर है, संत राम शरण। संत राम शरण लिखेंगे आप YouTube में तो हमारा नंबर, नाम, फोटो, परिचय सब मिलेगा। यहाँ से भी हमारा आपको परिचय मिलेगा। ठीक है, तो आप सब ला मैं निवेदन करत हूँ, काकरो घर फटाका फूटथे त बलाहू कहत गा। हाँ, माता बोलिए सियावर राम की जय हो। मंचस्थ मंडली जय वाले की ओर से 20 रुपए और गुप्त दान 20 रुपए और इसका स्कूल चौक की ओर से 10 रुपए, दिवांशी की ओर से 10 रुपए और उसरी बोर्ड वाले हिमांशी की ओर से 10 रुपए और ये पैसा लगिस हे, हाँ, कविता की ओर से 10 रुपए, गुप्त